श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, पूजेचे साहित्य, मांडणी, मंत्र, नैवेद्य, कथा, त्याचबरोबर या दिवशी आपण यमदीप दानही करतो, त्याबद्दलची ही माहिती आणि प्रत्यक्ष कृती आणि यमदीप दान करताना कुठला मंत्र म्हणावा, अपमृत्यू टाळण्यासाठी वर्षातून आपल्याला ही सेवा करण्यासाठी एकच संधी मिळते, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघावा आणि सोबत सेवा करूया. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करा. दिवाळी हा सण आपल्या जीवनात आनंद आणि उत्साह निर्माण करते. भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळीचा सण हा सर्वात जास्त म्हणजे 5 दिवस साजरा केला जातो. हा सण अश्विन वद्य त्रयोदशी पासून ते कार्तिक शुद्ध द्वितीय पर्यंत साजरा केला जातो. त्यात आपण गोबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असे 5 वेगवेगळे सण आपण दिवाळीच्या वेळेस साजरे करतो. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी आपण धनाची आणि आयुर्वेदिक औषधींची पूजा करतो. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. ह्या दिवशी आपण निरोगी राहण्यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे. निरोगी माणसांनी स्वास्थ्याचे व रोगी माणसाने रोगमुक्त होण्यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी क्षीरसागराच्या मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ धन्वंतरी हे 5वे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजवा अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आपण बघतो. ह्या देवतेपासून आयुर्वेदाचा विकास पावला, म्हणून त्यांना आपण आदिदेव, अमृत योनी, सुधा पाणी अशा नावानेही ओळखतो. त्यांच्यामुळे अनेक औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंचे जे 24 अवतार आहेत त्यामध्ये धन्वंतरीची ही गणना होते. त्यांच्या सेवेमुळे आपल्याला दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीची पूजा कशी करावी हे बघूया. सर्वप्रथम आपण त्याचे साहित्य बघूया. साहित्यामध्ये आपल्याला एक चौरंग, चौरंगावर अंथरण्यासाठी एक कपडा, धन्वंतरीची प्रतिमा, फुले, हळद, कुंकू, अक्षता, तुळस व नैवेद्य. कृती: सर्वप्रथम चौरंगावर कपडा अंथरून घेणे, त्यावर धन्वंतरीची प्रतिमा ठेवणे. त्यानंतर धन्वंतरी देवतेची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यामध्ये देवाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायची आहे. त्यानंतर देवाला तुळशी पत्र व फूल अर्पण करावे. आपण फोटोला हारही अर्पण करू शकतो. त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करताना पाटावर भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्याची वाटी ठेवणे. धन्वंतरीची पूजा आपण सायंकाळी करत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आयुर्वेदिक ग्रंथाचे वाचन करत असतो. कुटुंबातील सर्व व्यक्तींनी देवाला नमस्कार करून आपल्या दीर्घायुष्य आणि आरोग्यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी ही आरोग्याचे अधिष्ठात्री दैवत असल्याने त्यांच्या सेवेमुळे आपल्याला दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते. त्यासाठी आपण सेवा कुठल्या कराव्यात आता आपण हे बघूया. सर्वप्रथम आपल्याला धन्वंतरी मंत्राचा एकमाळ जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय
त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा।
ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे
महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय
त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा। श्री राम रक्षा स्तोत्र। श्री गणेशाय नमः। ओम अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टप छन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान कीलकम्। श्री रामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः। अत ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां कारूढ सीता मुखकमलमिललोचं नीरदाभं नानालङ्कार दीप्तं ददतमुरुजटामण्डं रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितं रघुनाथस्य षट्कोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पूसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पशामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाणपाणिं नक्तं जरान्तकं स्वललीया जगत्रातु मा आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठे प्रज्ञां पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरात्मजः कौसल्यो दुष्य पातु विश्वामित्रप्रियश्रुतिं घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठभरतवन्दितः स्कौन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकारमुखः करौ सीतापतिः पातु हृदयं जामज्ञजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिजाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटि पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षः कूलविनाशकृत जानुनि सेतुकृत पातु जङ्घे दुष्मुखान्तक पादौ विभीषण श्रीधः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृति पठेत सचुरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारिणश्चग्मचारिणः न दृष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामे
रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्ते पापेर भुक्तिमुक्तीच विन्दति जगजैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कंठे धारयतस्य करस्ताः सर्वसिद्धयः वज्रपञ्जरानामेन्द्यो रामकवचं स्मरेत् आव्यहताज्ञः सर्वलभते जयमङ्गलम् आदिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्ध बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिराम स्त्रीलोकानां रामः श्रीमान् सनः प्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्ड्रिकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाशिनौ दान्तो तापसो ब्रह्मचारिणौ पुत्रो दशरथस्तैतो भ्रातारो रामलक्ष्मणौ शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्यतां रक्षः कुलनिहान्तरो त्रायेतान्नो रघुत्तमो आत्तसज्जधनुषा विशुस्पृश वक्षया सुगनी संगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा वग्रतः पथि सदैव गच्छताम् सन्नद्धः कौची खड्गी चापबाण धरो युवा गच्छन् मनोरथं स्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्यः पुरुषः पूर्ण कौसल्ययो रघुत्तमः वेदान्त वेद्यो यज्ञशः पुराणो पुरुषोत्तमः जानकी वल्लभः श्रीमान् प्रमये पराक्रमः इत्येतानि जपन नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं साम्प्रम्प्योति न संशयः रामदुर्वादलं श्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यरतते संसारिनो नरः रामलक्ष्मण पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्यं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्ध्यं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारीं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पते नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भवं राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरमतं श्रीरामचन्द्रं शरं प्रपद्ये मनोज्वं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुतमुखं श्रीरामदूतं शरं प्रपद्ये कुञ्जतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोलिकम् आपदामपहर्तारां दातार सर्वसम्पदा लोकाभिराम श्रीरामं भूयो भूयो नमाम्यं भर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसम्पदा तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमनिः सदा विजयते राम रमेशं भजे रामेणाभिहिता निशाचर चमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलहे सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीराम रक्षा स्तोत्रं संपूर्णं श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु। श्री भगवान म्हणाले खाली शाखा वरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला ज्याच्या पानांमध्ये वेद जाणे तो वेद जाणतो वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोग पाने गुणपुष्ट जेथे खाली ही मुळे निगती नवीन दृढावली कर्म बळे नृलोकी त्यांचे तसे रूप दिसेना येथे भासेन शेंडा बुडखान खांदा घेऊन वैराग्य अभंग शस्त्र तोडून या हा दृढ मूल वृक्ष घ्यावा पुढे शोधत या पदाचा जेथुनी मागे फिरणे नसेची द्यावी बुडी त्या परमात्मा तत्वी प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी जे मान मोहासह संग दोष जाळून निर्वासन आत्मनिष्ठ द्वंद्वे न घेती सुख दुःख मूळ जे प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट न त्यास उजळी सूर्य कायसे अग्निचंद्र हे जेथ गेला न परते माझे अंतिम धामते माझ्याची अंश संसारी झाला जीव सनातन पंचेंद्रिय मनोयुक्त प्रकृती तुनी खेचितो पुष्पादिका तुनी वारा गंध खेचुनी घेतसे तशी घेऊन ही सर्व देही सोडी धरी प्रभू श्रोत
जिव्हा त्वचा चक्षु घ्राण आणि ते मन ह्या सर्वास अधिष्ठुनी ते विषय सेवितो सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा परीन पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती योग यज्ञ बळे ह्यास पाहती हृदयी स्थित चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नहीन पाहती सूर्यास्त जळते तेज जे विश्व उजळीतसे तसे चंद्रात अग्नीत जान माझेची तेज ते आकर्षण बळे भूते धरा रूपे धरितसे वनस्पतीस मी सोम पोषितो भरला रसे मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी अन्यती पचवी चारी प्राणापानास फुंकुनी सर्वांतरी मी करीतो निवास देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा समग्र वेदास ही मीच वेद्य वेदज्ञ मी वेद रहस्य करता लोकी पुरुष ते दोन अक्षर अनेक अक्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला म्हणती परमात्मा तो तीज पुरुष उत्तम विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय मी अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम वेदलोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम मोह सारुनी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम सर्वज्ञ तो सर्व भावे सर्व रूपी भजे मज अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृत्यची ओम देवराज सेव्यमान पावनांग्रिं पंकजं व्यालयज्ञ सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भानुकोटि भास्वरं भवाब्दितारकं परं नीलकण्ठमिस्फितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्क पाशदण्ड पाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं सितं समस्तलोकविग्रहं विनिक्वनं मनोज्ञहेम किङ्किनीलसत्कटिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे अट्टहासभिन्न पद्मजाण्डकोश संततिं दृष्टिपात नष्ट पापजालमुग्न शासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोह दैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् इति श्रीमत्शङ्कराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णम् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् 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 ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। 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 उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। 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 उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। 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 उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। धनत्रयोदशीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा किंवा मातीचा दिवा लावतात। या दिव्याला यमदीप असे म्हणतात। या दिव्यात तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिव्याची वातही आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे। इतर वेळेस वर्षभर आपण कधीही दक्षिण दिशेला दिव्याची वात करत नाही। त्यानंतर दिवा पेटून द्यावा व दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून यमराजाची आपल्याला प्रार्थना करायची आहे व एक मंत्र म्हणायचा आहे। मृत्यू नाम दंड पाशाभ्याम कालेन श्याम यासः त्रयोदशाम दीपदानात सूर्यजः प्रियताम मम। हा मंत्र घरातील सर्व व्यक्तींनी बोलायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे। इतर कुठल्याही दिवशी आपण दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून कधीच करत नाही। दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते। यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे। या दिवशी त्यांची पूजा केल्यास अपमृत्यू टळला जातो। या मागे एक कथाही प्रचलित आहे। एकदा यमराजांनी आपल्या दूतांना विचारले की आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण घेतले, पण असे करत असताना असा कुठला एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला खूप वाईट वाटले, तुम्हाला दुःख झाले? त्यावर दूतांनी थोडा वेळ विचार केला व त्यांनी यमराजास सांगितले। दूत यमराज महाराजांना म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अत्यंत दुःख झाले, कारण 4 दिवसापूर्वीच त्याचा विवाह झाला होता। सगळ्या राज्यात आणि राजवाड्यात केवढा आनंद उत्सव साजरा होत होता, पण तो आनंद
आनंद संपण्याच्या आतच राजपुत्राचे प्राणहरण करण्याची आमच्यावर वेळ आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून राजकुमाराचे प्राणहरण करताना आमच्या डोळ्यात पाणी आले. तिचा शोक पाहून आम्हालाही खूप वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून स्वतः यमराजालाही खूप वाईट वाटले. त्यांचेही डोळे भरून आले. तेवढ्यात दूत त्यांना म्हणाला, महाराज कृपा करा आणि असा अपमृत्यूचा प्रसंग कुणावरही येऊ देऊ नका. यावर आपण काहीतरी उपाय सुचवावा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे. जे लोक या त्रयोदशीला म्हणजेच धनत्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे 5 दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग कधीच येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली असे मानतात. आजची माहिती व पूजा विधी आपल्याला जर आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ आल्यास आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. पुढे स्क्रीनवर नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज कशी साजरी करावी याचे व्हिडिओ येत आहेत. कृपया त्या व्हिडिओला क्लिक केल्यावर आपल्याला संपूर्ण माहिती आणि सोबत सेवा करता येईल, ज्यामुळे आपला वेळही वाचेल आणि सर्व सेवा आपल्याला एका व्हिडिओ मध्ये मिळेल. श्री स्वामी समर्थ.